का लिखथस जी ते हाथ में? एती पूजा करत हे संगवारी हो, रोहन के बुआ हरे, देखो। तो हेलो बोलो, हेलो। और ये आप हमेशा खुश रहो। To you. का लिखथस जी ते हाथ में? हाथ में नहीं लिखत जी, चला के देखा, चलत नहीं, चलत। काबर, कहाँ जाथस? नमस्कार संगवारी हो, जय जोहार। मैं जात हूँ अभी मोर सहेली घर बर्थडे में, ओकर बेटा के बर्थडे हे ता। और ये एकदम जल्दबाजी में मोर सुबह बोले रहिस, लेकिन मैं भूल गई हूँ। और बोले रहिस सेकंड टाइम, तब मोर याद आइस, इतना मतलब रात हो चुके हे। और जस्ट बगल में ही जात हूँ, बाजू में मैं, हाँ। तो कोई गिफ्ट भी नहीं ले पाए हूँ, तो लिफाफा मंगवाए हूँ संगवारी हो। तो चलो, ये मैं लिख देती हूँ। ठीक है, तोर अक्षर ला देखन दे। नहीं, मोर अक्षर ला मत देख। का नाम है? सरोजिनी कि पूजा? तो सरोजिनी नाम है क्या यार? नहीं। तो कितना पैसा है जी, बता दे ना मोला। ओला तो हूँ, सीधे कल धरा। तेला बता। तो चलो संगवारी हो, बने रहो मोर मिनी ब्लॉग में। चलथन हमन ह, वहाँ जाए के बाद देखथन का माहौल है। वैसे तो घरे घर के ही रखथन हमन ह, लेकिन बुलाए तो जाना पड़ी। तो चलो ब्लॉग में बने रहो, एंजॉय करो और अच्छा लगी तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब करे बर मत भूलो। चैनल में नवा हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर दो संगवारी। तो चलो चलथन। तो संगवारी हो, वो वाले बिल्डिंग में मैं जात हूँ अभी, मोर सहेली के घर के। और हेयांश नहीं है संगवारी हो, अपन बड़े पापा सन वहाँ चले गए हैं, तो मोला अकेले जाए ला पड़त हेवे। और पता नहीं मोर जेठानी मतलब दीदी भी चले गए कि नहीं गए, पता नहीं, मैं भी नहीं जानों। तो चलो आ गेन हमन ह एकर घर। देखो संगवारी हो, ये देखो आ गेन। कौन है घर में? देखो डेकोरेशन करे हे, देखो एकर बर्थडे हरे आज। Happy birthday Rohan. Thank you बोलो। और एती रोशनी मन करे हे डेकोरेशन ला, वर्षा भी बैठे संगवारी हो। मायरा, मायरा हेलो बोलो बेटी, हेलो हेलो बोलो, हेलो। और ये बाबू हरे और ये हेयांश हरे संगवारी हो। बच्चा मन अपन बर्थडे कितना ज्यादा खुशी रहिथे ना, पूछो ही मत। संगवारी हो, सबसे पहली रोहन के दादी रोहन के आरती करत हे। देखो ये साइड, देखो रोहन के दादी, ओकर बाद ओकर मम्मी पापा आरती करही, ओकर चाची खड़े। ओकर चाचा कहाँ है? नहीं, ओकर चाचा और भी रोशनी और भैया खड़े संगवारी हो। देखो तो अभी केक कटने ही वाला है वो। तो चलो ब्लॉग वीडियो में बने रहो आप मन। देखो संगवारी हो। करत हे ना रोहन के मम्मी पापा हरे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। और मोर आवाज ला इग्नोर करहू, काबर कि गला बैठ गए हे मोर, अभी तक ठीकेच नहीं होए हे। मायरा के मम्मी यानी रोहन के चाची संगवारी हो, देखो अभी बाबू के तिलक करत हे। अब एती पूजा करत हे संगवारी हो, रोहन के बुआ हरे, देखो आप मन ह आरती उतारत हे। और बच्चा के न्यू जीवन ओकर कामना करते हुए सब झन ओकर बर्थडे मनात हन। आप मन भी सब विश करू, आशा करत हूँ मैं संगवारी हो। और बच्चा मन ला अपन बर्थडे के बहुत ज्यादा खुशी रहिथे, जेकर वजह से एकदम खुश हे ओहा। ओकर चेहरा में खुशी नहीं दिखत, लेकिन रोहन अच्छे से हंसो ना। ले लेबे हमन, देखो ऐसे टाइप से। चलो अपन देखो, स्माइल करो, स्माइल करो। रोहन स्माइल करो ना बेटा। हंसो। हैप्पी बर्थडे बेटा। Thank you बोलो। आप हमेशा खुश रहो, ठीक है? तो संगवारी हो, रोहन बाबू बर्थडे के केक हैप्पी बर्थडे करके लिखा है, हमर मायरा बेटी लेती, देखो, देखा तो एकदम चाव से लइका मन ह संगवारी हो, एकदम। कैसे? हाँ ना, तारा। चल, चला। To you, happy birthday to you, happy birthday dear Rohan, happy birthday to you, happy birthday to you. तो संगवारी हो, केक काटनी, केक कट करा के संगवारी हो। ये देखो। हाँ, ठीक है। सबके जय करत हे संगवारी हो केक कटे के बाद। और बच्चा मन, मेरा छुओ, मैं बड़ी मम्मी हूँ। खुश रहो। अरे वो केक और नाश्ता आ चुके हैं और यहाँ बाबू हा खाए के भी स्टार्ट कर दे। और मायरा देवी एती बैठे हे, देखो संगवारी। लो बेटा खा, केक को खा के दिखा, पालकी बना के बैठ तुम, पालकी बना के बैठ। ये सब झन अभी खाने वाला है केक, देख सकते हो। और एती मैं भी बैठे हूँ, केक खाबो अभी हमन ह। केक टेस्ट करेंगे संगवारी हो, देखो। तो बस बैठे हैं। तो चलो बने रहो ब्लॉग में। कैसा लग रहा है रोहन, आज आपका बर्थडे है तो अच्छा लग रहा है? पीछे ओती लेग तो दीदी, ओती लेग ना, और पीछे से। चल डांस कर, डांस कर तो। हाँ, दोनों दोनों जाओ, वहाँ पे जाओ। धन्यवाद बहन, हम पानी दो। चल दोनों दोनों डांस करो। संगवारी हो, हियांश और मायरा दोनों कोई डांस करत देखो। ना? ये गर्लफ्रेंड और बॉयफ्रेंड डांस करत। ठीक है, अगर ये वीडियो डल गया तो सोचना तुम लोग बड़े हो जाओगे तो देखना, हम लोग ऐसे ही डांस करते थे। हाँ, हाँ। देखो संगवारी हो, बच्चा मन ह डांस करत हे, ओकर मम्मी ये देखात हे। अउ खाना खा के जाबे कि बैठा ले संगवारी हो। हैं संगवारी हो, देखो गरम पानी डाल दिस हे रोशनी हा, और अभी खाना खा के जाबे ऐसे करके एकदम जिद्दी करत हमन ला। और हमन एक बैठे हन और नहीं खाने से कि खेन फिर भी। और गला बताओ ना, गला एकदम बैठ गया, तबीयत ठीक नहीं है तेकर वजह से। तो ये देखो गरम पानी पियत हूँ, और ये लइका मन इतना मस्ती करत हे, मस्तीखोर मन देखो। डांस करत हे संगवारी हो। एक पत्तल मिल चुके हैं, ये देख सकते हो आप मन ह। पत्तल मिल गए हैं हम लोग को, अभी खाने वाले हैं हम लोग अभी यहाँ पे पूरी। और मेरा बेटा इधर बैठा है, हेलो बोल बेटा। हेलो संगवारी हो। वाह रे, मैं रोहन भैया के बर्थडे में आया हूँ बोल। ये देख सकते हो संगवारी हो, पूड़ी, आलू चना के सब्जी और स्पेशल खीर है। और जहाँ पर अभी अंश बाबू खाना स्टार्ट करा था। तोड़ के खाना तो अपने से, अपने से तोड़ के खाना। और पूछे संगवारी हो अलग से पत्तल लेबे का कहिके, त नहीं लो किहिसे। चलो, ये थी देखो, बड़ी माँ मन भी बैठे, वर्षा बैठे, मायरा बैठे। मायरा क्या खा रही है? क्या खा रही बेटी? क्या खा रही है? क्या खा रही बेटी? क्या खा रही मायरा? खीर बोलो, खीर। इधर देख, क्या खा रही है, बता जल्दी। और आप क्या कर रहे हो? खेल रहे हो? तो संगवारी हो, फाइनली खाना पीना हो चुके हैं। अब मैं जाहूँ घर, काबर के पति देव भी खाना के लिए वेट करत होही। मैं सोचे नहीं रहूँ यहाँ खाना खाऊँ ऐसे करके, तो फिर भी जबरदस्ती करिस तो खाए ल पड़ गिस हे। तो चलो आज के ब्लॉग ला यहीं समाप्त करत हूँ, मिलबो एक नए वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।